हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण शिकणार आहोत जंगलात राहणाऱ्या प्राण्यांची नावं मराठी आणि इंग्रजीतून. चला तर मग. हत्ती, एलिफंट. माकड, मंकी. अस्वल, बेर. हरिण, डियर. ससा, रॅबिट. जिराफ, जिराफ. कोल्हा, फॉक्स. लांडगा, वुल्फ. झेब्रा, झेब्रा. कांगारू, कांगारू. चित्ता, चीता. पाणघोडा, हिप्पोपॉटमस. गेंडा, रायनोसॉरस. मुंगूस, मंगूस. साळू, पॉर्क्युपाइन. पांडा, पांडा. चिंपांझी, चिंपॅन्झी. गोरिल्ला, गोरिल्ला. वाघ, टायगर. सिंह, लायन. चला, जंगलात राहणाऱ्या प्राण्यांची नावं आपण पुन्हा एकदा शिकूया. हत्ती, एलिफंट. माकड, मंकी. अस्वल, बेर. हरिण, डियर. ससा, रॅबिट. जिराफ, जिराफ. कोल्हा, फॉक्स. लांडगा, वुल्फ. झेब्रा, झेब्रा. कांगारू, कांगारू. चित्ता, चीता. पाणघोडा, हिप्पोपॉटमस. गेंडा, रायनोसॉरस. मुंगूस, मंगूस. साळू, पॉर्क्युपाइन. पांडा, पांडा. चिंपांझी, चिंपॅन्झी. गोरिल्ला, गोरिल्ला.
वाघ, टायगर. सिंह, लायन. आता मी तुम्हाला स्क्रीनवर जंगलात राहणारे काही प्राणी दाखवणार आहे. तुम्हाला ते प्राणी ओळखायचे आणि त्यांची नावं मोठ्याने बोलायची आहेत. बोलाल ना?